सन ऑफ बिहार कहे जाने वाले मनीष कश्यप को क्यों जेल भेजा जा रहा है, क्यों FIR हुआ है, हम बताते हैं क्यों हुआ है। इनका यही कसूर है। ये मनीष कश्यप जी बिहार के लिए लड़ते हैं, गरीब के लिए लड़ते हैं, गरीब के लिए आवाज उठाते हैं, इसलिए इनका कसूर है, इसलिए इन पे FIR हुआ है। गरीब के मसीहा रमी के बेटा हवे पातर का, गरीब के मसीहा रमी के बेटा हवे पातर का, देश के शान हवे रे मनीष नाम हवे रे, देश के शान हवे रे कश्यप नाम हवे रे। गरीब के मसीहा रमी के बेटा हवे पातर का, देश के शान हवे रे मनीष नाम हवे रे, देश के शान हवे रे कश्यप नाम हवे रे। अब हम लोग जाग उठे हैं, एक साथ जुट होकर मनीष कश्यप को इंसाफ दिलाएंगे, इंसाफ दिलाएंगे, इंसाफ दिलाएंगे और जलने वालों को और ज्यादा जलाएंगे। इन सब के खातिर हरदम उठावे आवाज हो, एही से इनके सपोर्ट में बावे सब समाज हो। ए भैया इन सब के खातिर हरदम उठावे आवाज हो, एही से इनके सपोर्ट में बावे सब समाज हो। हमनी गरीब लाचार के हवे भगवान, हमनी गरीब लाचार के हवे भगवान, देश के शान हवे रे मनीष नाम हवे रे, देश के शान हवे रे कश्यप नाम हवे रे। संदीप बाबू, संदीप बाबू, संदीप बाबू, संदीप बाबू तीनों की रिकॉर्डिंग स्टूडियो झालावाड़। बदली बिहार सबके देवेल शिक्षा, सच के खातिर कबो हटले न पीछा हो। बदली बिहार सबके देवेल शिक्षा, सच के खातिर कबो हटले न पीछा। रौशन की भजन दीवाना सुनला संदीप राय, रौशन की भजन दीवाना सुनला संदीप राय, देश के शान हवे रे मनीष नाम हवे रे, देश के शान हवे रे कश्यप नाम हवे रे। सुन लो की रिकॉर्डिंग स्टूडियो झालावाड़।